जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय संविधान। संगवारी हो, आज मैं संविधान के एकर सेती जयकारा लगाए हवं, संविधान के एकर सेती जय बोलत हवं कि आज मोर भारत के संविधान, मोर राज्य के लोकतंत्र ह खतरा म हवे। आप देखत हो, लगातार शासन प्रशासन, चाहे वो राज्य के सरकार हो या केंद्र में बैठे सरकार हो, हमर संविधान के, हमर लोकतंत्र के लगातार हनन करत हे, अपमान करत हे। एमन कहिथे कि हिंदू राष्ट्र खतरा में हे, हिंदू खतरा में हे, हिंदुत्व खतरा में हे। मैं आप ले पूछना चाहत हूं, जेन राज्य के, जेन देश के राष्ट्रपति हिंदू हो सकत हे, प्रधानमंत्री हिंदू हे, सांसद हिंदू हे, सैकड़ों झन मुख्यमंत्री हिंदू हे, पार्षद हिंदू हे, विधायक हिंदू हे, पंच हिंदू हे, मंत्रिमंडल हिंदू में, शासन प्रशासन, पुलिस बल हिंदू हे, तो फिर कौन सा हिसाब से एमन बोलथे कि हिंदू खतरा में हे, हिंदुत्व खतरा में हे, राष्ट्र खतरा में हे? सही मामले में ना, हमर संविधान खतरा में हे, आपके, मोर लइका के भविष्य खतरा में हे। बाबा साहब अम्बेडकर ला मैं पैलगी जोहार करत हूँ। बाबा साहब अम्बेडकर भी बोले हे कि जे दिन ये संविधान, ये लोकतंत्र के अपमान होही, वो दिन देश फिर से गुलाम हो जाही। अब आज देखत हव आप मन लगातार लोकतंत्र के, संविधान के कैसे एमन हनन करत हे, कैसे भाजपा सरकार, मोदी सरकार आचार संहिता लगाथे कहाँ, आचार संहिता में भी कैसे खुलेआम प्रचार करत हे। आप व्हाट्सएप खोलव, मोदी मोदी, भाजपा भाजपा, इंस्टाग्राम खोलो, मोदी मोदी, भाजपा भाजपा, टेलीग्राम खोलो, वीडियो चालू करो, मोबाइल में देखो, वीडियो में देखो, टीवी में देखो, प्रचार में देखो, जहां देखो। आचार संहिता में हमन सुने रहेन कि एक ठन पोस्टर नहीं लगे, एक ठन कोनो गवर्नमेंट काम नहीं होय। आज आप देखो, गली गली में गड्ढा खोदात हे, नगर निगम में अइसने काम होवत हे। काबर, काबर होवत हे? एकर मन के मंशा साफ हवे। अगर भाजपा सरकार वापस आइस, तब ये संविधान बदल जाही, आपके मोर लइका के आजादी छिना जाही। संगवारी हो, आप मन पढ़े लिखे होशियार हवो, अभी ताकत एकर दिखाए के नहीं, अभी ताकत एकर दिखाए के। आपके एक उंगली, एक बटन से आपके लइका के भविष्य सुधर सकत हे। ये दोनों सरकार वही हाल हवे, चाहे ये भाजपा सरकार बोलो, चाहे कांग्रेस सरकार बोलो, ये दोनों सरकार दोगला राजनीति खेलथे हमर मन साथ, खासकर हमर छत्तीसगढ़िया मन साथ। उठाओ, जागो संगवारी हो, हमन नारा लगाथे ना, धर्म के नाम से 400 पार हो सकत हे, पर शिक्षा, रोजगार अउ बेरोजगारी के नाम से एकर मन के 40 के भी औकात नहीं हे, 40 के भी औकात नहीं हे। 400 तो बहुत दूर की बात हे। अरे, रावण जैसे के घमंड टूट गए हे, फिर ये मोदी का चीज हे? आपके में वो ताकत हवे, आप अकेला के में वो ताकत हवे कि शासन प्रशासन ला हिला सकत हव। संगवारी हो, समय बहुत अच्छा हवे। हम ऐसे ऐसे आदमी मन ला हमर छत्तीसगढ़िया भाई हरे करके सत्ता में बैठा हन। भरी सभा में जे सरकार ह हमर साहू समाज ला गाली देथे, वोला वोट दे बर, वोला जिताए बर हमन अग्रसर हन। आज फैक्ट्री में मोर युवा भाई मन ह मरत हेवे, ओकर बर कोई खड़ा नहीं हे। ओकरो बर एमन ह बोली लगावत हे, 10 लाख, 20 लाख, 15 लाख के बोली लगावत हे। ओकर हक के लड़ैया नहीं हे, उसने मन ला हमन वोट दे बर तैयार हन। अपन वोट के कीमत ला समझव, ये मत देखव कि ये भाजपा या कांग्रेस हे करके। संगवारी हो, साहू, वर्मा, कुर्मी, तेली होए ले कोई छत्तीसगढ़िया नहीं हो सके। एमन भाजपा कांग्रेस के आदमी हे। बोलथे ना कि कोलिहा ला अगर तेहा शेर के खाल पहना देबे नहीं, तो वो शेर नहीं बने, कोलिहा ही कहलाही। तो इसने भाजपा कांग्रेस है ना, हम साहू, वर्मा, कुर्मी के खाल ला ओढ़ के ने हमर मन के बीच में आवत हे, ओला पहचानव आप। एमन कोई हमर हितवा नो हे। ये भाजपा कांग्रेस सरकार ह अतका दिन ले छत्तीसगढ़िया मन के संस्कृति के साथ खिलवाड़ करिस हे। छठ घाट, ये वो दुनिया भर के परदेसिया मन ला बल दिस हे। अउ आज ये भाजपा सरकार हा हमन ला हिंदू नहीं बोलत हे, छत्तीसगढ़िया मन ला हिंदू के पाठ पढ़ात हे। छत्तीसगढ़िया ले बड़े कोई हिंदू नहीं हो सके, ये ला मैं पहले भी बोल चुके हूँ। आप मन ला बरगलाए जावत हेवे। जागो मोर छत्तीसगढ़िया भाई हो, मैं ज्यादा दूर की बात नहीं करत हूँ। अभी मोर कोरबा की बात करत हूँ, मोर छत्तीसगढ़ कोरबा की बात करत हूँ। हम ऐसे नेता ला वहाँ सांसद बना के खड़ा करे बर सोचत हवन, जेन भरी सभा में मोर साहू समाज ला गाली दिस हे, अउ वो समाज वाले मन ह चूतिया जैसे चुपचाप सुनत रहिस हे। उसने ले हमन वोट देबो? धिक्कार हे मोर साहू समाज के, अगर एक भी वोट वो सरोज पांडे ला गिस त। आज छत्तीसगढ़िया भाई खड़े हवे, ओकर ऊपर लगातार झूठा आरोप लगाए जावत हवे। जे अपन छत्तीसगढ़िया भाई के हक अधिकार बर लगातार दिन रात नहीं देखत हे, वो संगठन ला एमन बदनाम करे के कोशिश करे जावत हे। आपके हक के लड़ैया सिर्फ एके संगठन हवे, ओला बोले के जरूरत नहीं है। जागो, अपन पढ़े लिखे के परिचय दो, अपन ताकत ला सही चीज में यूज करो। गलत चीज में यूज करहू त आपके मोर लइका के भविष्य खतरा में। जय संविधान, जय छत्तीसगढ़ महतारी, जोहार छत्तीसगढ़।